मुस्तफ़ा करीम जी ज़ात खां सहाबा पुछो साईं अल्लाह ते सो मां खे एतिरो ॾींदुसि जो मां राज़ी थींदा मुंहिंजा हबीब मां कीअं राज़ी थींदा छा ते राज़ी थींदा साईं फरमाइनि था मुंहिंजी उम्मत मां जेकॾहिं को नंढड़ो ॿार मां जे पेट मां किरियो हूंदो उहो बि जन्नत में न हूंदो जन्नत खां ॿाहिरि हूंदो त मां राज़ी न थींदुसि मां राज़ी तॾहिं थींदुसि जॾहिं सभई जन्नत में वठी वेंदुसि वलसौफ युतीक रब्बुक फतरदा अलम यजिदक यतीमन फआवा हबीब मूं तोखे दुर्रे यतीम लधो यतीम आम चइबा उन ॿार खे जंहिंजो बाबू दुनिया तां लॾे वञे पोइ धिका खाईंदो वते पिनंदो वते मुहताज बणियो वते पर हिते यतीम खां मुराद दुर्रे यतीम जंहिंजी सारी दुनिया में क़ीमत मिली न सघंदी आहे हबीब तोखे दुर्र यतीम लथई पोइ तोखे चाह ॾिनई आराम ॾिनई पनाह ॾिनई अलम यजिदक यतीमन फआवा ववजदक दालन फहदा ऐं अव्हां खे दाल लथई पोइ हिदायत कई दाल जी माना कन कन क़ुरान करीम जी माना लिखंदड़नि एतिरो ज़ुल्म कयो आहे जो लिखी विया त नबी तोखे अल्लाह गुमराह लथो पोइ हिदायत कई तूं हक़ ते न हुई तोखे हिदायत न हुई गुमराह हुई पोइ अल्लाह तोखे हिदायत कई अल्लाह साईं शल पनाह में रखी पर अहल सुन्नत वल जमात जा बुजुर्ग चओ सुभान अल्लाह ॾाढा चओ सुभान अल्लाह वॾा वॾा अरब आलिम जिन वॾा वॾा तफ़सीर लिखिया आहिनि उहे था लिखनि त हिते दालनि जी माना गुमराह न आहे हबीब अल्लाह ताला तोखे पंहिंजे मुहबत में गुम लधो पोइ तोखे रहनुमाई करे पंहिंजो दीदार करायई तव्हां चवंदो इहा माना किथां ॾियव किथां इहा माना आई अरबी में तफ़सीर अल मन्नार वॾो नजदी गैर मुक़ल्लिद आलम उन लिखियो आहे अल मन्नार अरबी में मक्के मदीने में मिलंदो आहे हिते बि थी सघे थो वॾनि शहरनि में मिले उन ख़ुदि इहा माना लिखी आहे त अल्लाह ताला जी ज़ात बरकात जो हबीब गुमराही खां पाक आहे हिते मुराद मुहबत में गुम थियणु मुहबत में फना थियणु मुहबत में महव थी वञणु जे हज़रत यूसुफ जे ज़िक्र में आयो आहे अल्लाह ताला जे प्यारे नबी हज़रत यूसुफ खे जॾहिं बाबे साईं ॾिठो मुंहिंजे अखियुनि जे अॻियां ग़ाइब थी वियो आहे रोईंदो रहियो अखियूं मुबारक सफ़ेद थी वई जॾहिं पुटनि सां ॻाल्हि पियो करे बच्चा छा था चवनि पंहिंजे बाबे खे इन्नक लफ़ी दलालिकल क़दीम बाबा तूं पंहिंजे पुराणीअ दलाल खां मरतल्ला अवां पुरानी दलाल में आयो दलाल में मतलब छा है बाबा साईं अवां यूसुफ जे पुरानी मोहब्बत में महव लगा पिया हो मोहब्बत ऐं प्यार में काबू लगा पिया हो यूसुफ ला काॾे वियो अवां खे यूसुफ याद आहे जे इते मुराद मोहब्बत में फना थियण मोहब्बत में महव रहण ईअं ववजदक दालन फहदा हबीब तोखे पंहिंजे मोहब्बत में फना ॾिठई महब ॾिठई गुम ॾिठई पोइ अल्लाह ताला तुंहिंजी रहनुमाई करे जबलनि खां मथे छा आसमाननि खां मथे छा अर्श खां मथे छा लाम कान ते आणाए रूबरू विहारे पंहिंजो दीदार करायई परियां पासनि वारा रुॻी खिलो पिया खिलण जी ॻाल्हि कान्हे का खुली हथ मथे खणी चओ सुभान अल्लाह सुभान अल्लाह अलम यजिदक यतीमन फावा
ववजदक दाल्लन फहदा ववजदक आइलन फअगना। सभी सुभान अल्लाह से। ववजदक आइलन तुम मनाओ हबीबत मनाओ हबीबत है बचरा खुदा ॾिना थई नग खुदा ॾिना थई खुदा तोखे नवाज़ियो आहे। ववजदक आइलन हिकिड़ी माना इहा लवारो ॿी माना तो मिस्कीन है मिस्कीनी घर में तोखे अल्लाह ताला लधो फअगना पो तोखे गनी बनाए शाहूकार बनाए मिस्कीनी खत्म थी वई आहे। अजब लॻंदो आहे के तकरीर वारा तकरीर करे चवंदा आहिनि माण्हुनि खे तारी नबी पाक खां छो था घुरो नबीअ खे त पंहिंजे खाइण लाइ अन्न कोन हो माज़ल्ला सुम माज़ल्ला। अल्लाह फरमाए हबीब ववजदक आइलन फअगना अवां खे मिस्कीन लधई पर अल्लाह तव्हां खे गनी बनाए छॾियो आहे। एतिरो गनी बनायो आहे जहिड़ो दुनिया ते ॿियो गनी अहिड़ो आहे ई कोन को। अगना चओ सुभान अल्लाह वॾे आवाज़ सां चओ। पोइ वरी भला को खणी पासो ॾेई छो त हू एतिरा त तेज़ जो तुंहिंजे जलसनि में ईंदा वेहंदा ॿुधंदा तुंहिंजा कन खाईंदा तुंहिंजो सिर विञाईंदा तुंहिंजो मथो खाईंदा लॻा पिया हूंदा तोखे तूं वीचारो सादो मुस्लमान अपा वञी खॾमी पए हणी मुल्क ई भींग करे वेही रही। मौली साहब तकरीर कई अल्लाह पंहिंजे नबीअ खे गनी बनाए छॾियो। तव्हां चयोसि मौली साहब खीसे जी ॻाल्हि न कई आहे क़ुरान करीम जी सूरत आहे। ॻाल्हि कंहिंजो बयान आहे क़ुरान करीम जो ॻाल्हि कंहिंजो जवाब ॾे कंहिंजो क़ुरान करीम जो। बाक़ी हूअ छा चवंदो पोइ ॿ महीना पाक हवेली में बाहि न ॿरंदी हुई खाधो न हूंदो हो मानी न हूंदी हुई जे भला गनी हो तो ईअं छो हो। असांजो ईमान मुहद्दिसीन किराम लिखी विया आहिनि क़ुरान करीम जा मुफ़स्सिर लिखी विया आहिनि त इहा मिस्कीनी महबूब पाण पसंद कई हुई त मां हिकिड़े ॾींहुं खावां ॿिए ॾींहुं बिना खाधे जे रहां जंहिं ॾींहुं खावां शुक्र कयां जंहिं ॾींहुं न खावां सब्र कयां शुक्र वारनि जो सरदार बि मां सब्र वारनि जो सरदार बि मां। चओ सुभान अल्लाह सुभान अल्लाह। पाण त एतिरे क़दुरु दुआ घुरियूं अल्लाहुम्मा अहयिनी मिस्कीना व अमितनी मिस्कीना वहशुरनी फी ज़ुमरतिल मसाकीन यौमल क़ियामह। या अल्लाह मूंखे मिस्कीन करे जार मिस्कीन करे अफ़ात करा क़यामत जो ॾियणो थिए मूं मोहम्मद खे मिस्कीन जे टोले में गॾे उथारजां। पर इहो नबी सुहिणे जो इख्तियार छा आहे नबी पाक जो जवाब ॾाढा ॾियो। नबी पाक जी पसंद मोहताजी नाहे सुञाई नाहे कंहिं शइ जो न हुजण नाहे ही हबीब जी पसंद आहे हबीब जी चाहत आहे। हबीब चाहे थो त ॿ महीना बिना खाधे जे पियो हले असहाबी 2 ॾींहं 3 ॾींहं सां बिना खाधे जे रहनि त कमज़ोर थी था वञनि। मुस्तफ़ा फरमाए थो तव्हां मां केरु आहे मूं जहिड़ो मूं ते पाण खे क्यास न कयो मां रात जो रब वटि हूंदो आहे खाराईंदो बि उहो आहे प्यारींदो बि उहो आहे। वॾी आवाज़ सां चओ वॾी आवाज़ सां चओ सुभान अल्लाह सुभान अल्लाह। मुंहिंजो सुहिणो हबीब गनी आहे छा आहे जवाब ॾाढा ॾे क़ुरान थो फरमाए ऐं इन जे करे असीं सुन्नी छा चवंदा आहियूं। हिकिड़ी अजीब रिवायत आहे सैयदना अली अल मुर्तज़ा रावी आहे तिबरानी शरीफ़ जे हवाले सां मुहद्दिस आंदी आहे त नबी सोना वेठा हिकिड़ो माण्हू आयो चईसि मूंखे उठ ॾियो अदा टोपी वारा निंड न कर केरु तोखे जाॻाईंदो मां छॾींदो मां थोरी
सो तव्हां बि त मुंहिंजे नंबर में आया वाला केतिरनि सालनि खां पोइ, केतिरनि वरहनि खां पोइ रब्बुल आलमीन मौक़ो ॾिनो आहे। मदीने जे मीर जे ॼमण जूं ख़ुशियूं रूए ज़मीन में हलनि पियूं। हर राति ग़ालिबन प्रोग्राम हूंदो ई हूंदो आहे। वेठा आहियूं ज़िक्र हबीब कम नहीं वसले हबीब से। ॿुधो दिलि खोले, उहो असहाबी सॻोरो आहे, मुस्लमान आहे, नबी पाक जे ख़िदमत में आयो। साईं मूंखे उठ ॾियो। साईं फरमायो ॿियो कुझु घुर। चई मूंखे उठ खपे। साईं चयो ॿियो कुझु घुर। साईं उठ खपे। टियों भेरो साईं चयो ॿियो कुझु घुर। साईं हुव ज़ात उठ खपे। सुहिणो अली तो फरमाए त मदीने जे मीर मुर्की ॾिनो। असां वांगुरु वॾा टहक साईं न ॾींदा हुआ, थोरो मुरकंदा हुआ, चप मुबारक ॾंदनि पाकनि खां परे थींदा हुआ त मदीने जूं घिटियूं चमकी वेंदियूं। एॾो सुहिणो हबीब आहे, अंदरां नूर जूं तजलियूं पियूं निकिरंदियूं हो। सैयदना अली तो फरमाए त नबी करीम मुर्की फरमायो त अली ॾाढो मां वराए वराए पियो चवांसि ॿियो कुझु घुर, ॿियो कुझु घुर, ॿियो कुझु घुर। ही ज़िद कयो बि त उठ पियो घुरे। अॼु जे चई हा मदीने जा मीर जन्नत ॾेई छॾ त मां उठ त हुई ॾियांसां पर जन्नत बि ॾेई छॾियांसां। कहिड़ी खोटा मुंहिंजे मुस्तफ़ा जे दरवाज़े ते। हबीब जा उम्मतीयो, सुहिणे हबीब जे मोहब्बत वारो। अल्लाह छा फरमायो, फअम्मल यतीम फला तक़हर व अम्म साइल फला तनहर। साइल खे झिणकिन, ख़ाली न मोटा। व अम्मा बिनिअमत रब्बिक फहद्दिस। महबूब मूं अल्लाह जे नेमत खे खोले खोले बयान कर। अदा खिताब त मुस्तफ़ा सां आहे, पर ॿुधायो त केरु आहे जंहिं ते अल्लाह जी नेमत न आहे? को आहे अहिड़ो? हर शइ ते, हर साह वारे ते, काइनात ते, ज़र्रे ज़र्रे ते अल्लाह जूं नेमतूं आहिनि। ॻाल्हि आहिनि या न? ॾाढा ॻाल्हि कंहिंजूं नेमतूं आहिनि, कंहिंजा एहसान आहिनि, कंहिंजो महिरबानी। चओ अल्लाह जो। कंहिंजूं? अल्लाह ताला फरमायो वमा बिकुम मिन नेमतिन फमिनल्लाह। अव्हां वटि जेका नेमत साम्हूं अल्लाह जी आहे, ॿी आयत में फरमाई व इन तउद्दू नेमतल्लाह ला तुहसूहा। मूं अल्लाह जी नेमत ॻणण ते पवंदव, ॻणी पूरी न पवंदव। टीजा ते फरमायई अलमिहा, टीजा ते छा फरमाई अलम नजअलिल अर्द मिहादा वल जिबाल औतादा वखलकनाकुम अज़वाजा वजअलना नौमकुम सुबाता वजअलना लैला लिबासा वजअलना अन्नहार मआशा वबनैना फौककुम सबअन शिदादम वजअलना सिराजम वहाजा वअनज़लना मिनल मुअस्सिराति माअन सज्जाजा। ही सभई रब करीम नेमतूं बयान फरमायूं। अलम नजअलिल अर्द मिहादा। छा असां ज़मीन खे तव्हांजे लाइ विछाणो न बनायो आहे? जबलनि खे मेखूं लॻायो आहे, अव्हां खे जोड़ा जोड़ा करे पैदा फरमायो आहे। चओ सुभान अल्लाह। निंड खे अव्हांजे साबित करण जे लाइ रखियो आहे। ॾींहं खे तव्हांजे गुज़र जो टाइम बनायो आहे। राति तव्हांजी आराम लाइ पैदा फरमाई आहे। कई नेमतूं अल्लाह ताला जूं आहिनि, खुटण वारियूं न आहिनि, हिसाब खां मथे आहिनि। हिन आयत में अल्लाह फरमाए थो व अम्मा बिनेमत रब्बिक फहद्दिस। हबीब मुंहिंजूं ॿियनि बि नेमतूं आहिनि, पर सभिनी खां वधीक नेमत तो ते आहे, सभिनी खां वधीक प्यार तोसां आहे, सभिनी खां वधीक महिरबानी तोसां आहे, सभिनी खां वधीक महबूब तूं आहीं। इन जे करे मुंहिंजे नेमतुनि खे खोले खोले बयान कर। असां वटि रवाज कहिड़ो आहे? तवजो ॾिजो। जेकर कंहिंखे ॿ नौकरीअ ॾियण जूं सीटूं मिलियूं, कंहिंखे ॾींदो त छा चवंदुसि ॻाल्हि न कजां। ईअं आहे न? हा या न? ॾाढा कयो।
छो सही न कया न बाबा वरी वज़न पवंदा सिफारिशूं पवंदियूं मुर्गी सीटूं आहिनि ॿ कंहिंखे ॾेई कंहिंखे ॾिबो रा नाराज़ कंहिंखे कबो ॻाल्हि कंहिंसां न कजां कंहिंखे 50-100 ॾींदो बाबा कंहिंसां ॻाल्हि न कजां मतां फ़क़ीर घणा थी वञनि ईअं आहे न बाबा पर अल्लाह छा थो फरमाए मुंहिंजा हबीब ॿियनि जो मुआमिलो ॿियो आहे मुंहिंजो मुआमिलो ॿियो आहे मूं तो ते जेतिरियूं नेमतूं कयूं आहिनि महिरबानियूं कयूं आहिनि उहे खोले खोले बयान कर वाज़ करे बयान कर मूं अल्लाह वटि न नेमतुनि जी खोट न खज़ाननि जी खोट न महिरबानियुनि जी खोट सारी दुनिया वरी पवे मां रब ॾींदुसि वठण वारा खुटी पवंदा मूं अल्लाह जो नेमतूं न खुटंदियूं न खुटंदियूं न खुटंदियूं अल्लाह अकबर या सय्यदी या रसूल अल्लाह हक़ चार यार सुहिणो दस्तगीर एतिरो अल्लाह जो इनाम आहे एहसान आहे इकराम आहे नवाज़शूं आहिनि मुस्तफ़ा करीम खे थोरो फरमाए हबीबा मुंहिंजे नेमत खे खोले खोले बयान कर चओ सुभान अल्लाह ॾाढा ॾाढा चओ पोइ नबी साईं बयान कयूं पंहिंजी शान खे नबी साईं बयान फरमायो ॿुधायो दुनिया खे कीअं ॿुधायो 4 हदीसूं ॿुधो साईं फरमाइनि था अन सय्यदुल मुरसलीन मां मुरसलनि जो सरदार कंहिंजो वॾी आवाज़ सां चओ को मगसिन जो सरदार को ॾाहिरिन जो सरदार को जमालिन जो सरदार को कहिड़े कबीले क़ौम जो सरदार को कंहिंजो सरदार मगर मदीने वारो सरदारनि जो बि हथ मथे खणी च ऐं इहा ई रमज़ सुहिणे भिटाई बयान कई फरमाए थो जोड़े जोड़ जहान जी पाण कयई परवार हादी हामी हाशमी सरदार ऐं सरदार सूहे सहाबन सथ में मजे मस्जिद मणियादार चारई चङा चौधार हो आहे कांदा हबीब सी वॾी आवाज़ सां जो सुभान अल्लाह मुंहिंजे दिल पर हबीब जे मोहब्बत वारो सुहिणे हबीब जे इश्क वारो अल्लाह ताला जो हबीब ॿुधायो त मां मुरसलनि जो सरदार आहियां मां ग़ुर्रे मुहज्जलीन उहे मुंहिंजा मती जेके वुज़ू कंदा निमाज़ पढ़ंदा वुज़ू जे करे संदन मुंहुं रोशन हूंदा उन्हनि जो क़ाइद अॻुवान आहियां अन सय्यदुल मुरसलीन पर क़ाइदुल ग़ुर्रिल मुहज्जलीन फरमाइनि था त अल आदम फमन दूनहु तहत लिवाई क़यामत ॾिहारो थींदो मुंहिंजे हथ में अल्लाह जे हमद जो झंडो हूंदो आदम खां वठी ईसा ताईं सभु नबी मूं मुस्तफ़ा जे झंडे जे हेठां हूंदा नबी करीम खे रब चयो त मूं जेके तो ते नेमतूं कयूं आहिनि उहे खोले बयान कर ऐं मुस्तफ़ा बयान कयूं अबा जागो था ॾाढा चओ सुभान अल्लाह हिकु दफ़े साईं आया पई सहाबनि जी कचहरी पे हली तो मूं वांगुरु गिला न कूड़ न बुरी ॻाल्हि न पाण में कचहरी वेठा कनि छा पिया चवनि हिकिड़ो पियो चए त आदम अल्लाह जो सफ़ी आहे ॿियो पियो चए त हज़रत नूह नजी आहे टियों पियो चए हज़रत मूसा कलीम आहे कोई पियो चए इब्राहिम सोनो खलील आहे कोई पियो चए यूसुफ सोनो हसीन आहे कोई पियो चए हज़रत ईसा रूह आहे हज़रत मूसा कलीम आहे ईअं मक़ाम पिया बयान कनि नबीअ जूं ॻाल्हियूं पिया कनि मुंहिंजा सुहिणा नबी ॿुधंदा आया दरवाज़े खां जो अंदर थिया हिकिड़ो मसलो अर्ज़ कयां ॿुधल हूंदो पर वरी बि अर्ज़ करे वञा अबा निमाज़ जी जमात थींदी आहे तकबीर जॾहिं लॻंदी आहे त जमात वेठी रहे जॾहिं तकबीर वारो हय्य अल सलाह चवे त पोइ जमात उथे ईअं आहे
घणो करे शहरनि में त आहे, ॿाहिराड़ी में खणी न बि हुजे। इहो छाजे करे? छाजे करे? हदीस किताब मुवत्ता इमाम मुहम्मद उन जे शरह में लिखियो अथई त नबी सोहने जे प्यारे बाग वारे हज़रत बिलाल रज़ी अल्लाह ताला अन्हु जो मामूल हूंदो हो, बाग ॾेई करे पोइ मुस्तफ़ा जे दरवाज़े में दीदूं विझी वेही रहंदो त महबूब ॿाहिरि अचनि निमाज़ ला दीदार कयां। साईं जो आया त अॻई सहाबी उथी बीही रहिया। साईं फरमायो अॻु में न उथी बीहो, ला तक़ूमू हत्ता तरौनी, जॾहिं मूंखे ॾिसो पोइ उथी बीहो, फ़िलहाल वेठा रहो। मूं शारे लिखियो आहे हज़रत बिलाल जो रस्तो हूंदो हो, तरीक़ो हूंदो हो, दस्तूर हूंदो हो जो नबी पाक जे घर मुबारक जे दरवाज़े में नज़र विझो वेठो हूंदो हो। असहाबनि खे हुकुम वेठा रहियो ऐं जॾहिं हबीब पंहिंजे दरवाज़े खां निकिरंदा हा बिलाल तकबीर शुरू कंदो हो। जॾहिं हबीब मस्जिद में घिरंदा हा त हय्या अल सलाह ते पहुचंदो हो। हुज़ूर खे ॾिसी सहाबी उथंदा हा, इहो मामूल हूंदो हो। हमेशा हय्या अल सलाह ते असहाब उथंदा हा, नबी सी मस्जिद में पहुचंदा हा। उलमा लिखनि था त अव्हां बि ईअं कयो त अव्हां खे असहाबनि जे अमल जो दर्जो मिली वेंदो। सभई चो सुभान अल्लाह, वरी आवाज़ सां चो सुभान अल्लाह। मुझे हबीब तबीब लबीब अजीब सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जी मोहब्बत वारो साईं जा सहाबी वेठा कचहरी कनि। साईं आया, असहाबनि जो ॾिठो त चुप थी विया, माठ करे वेही रहिया, ख़ामोश थी विया। साईं फरमायो सहाबी माठ कई अथव? साईं फरमायो सहाबे किराम खे सहाबी आओ, अव्हां जेकी चयो पे मूं ॿुधो पे। वाकई हजरत आदम सफिया, हजरत इब्राहिम खलीला, हजरत नूह नजिया, हजरत मूसा कलीमा, हजरत ईसा रूहुल्लाह, जंहिं जंहिं जी ला तव्हां जेकी चयो पे सभु सचो आहे, पर ख़बर था मां केरु आहियां? अला व अना हबीबुल्लाह, मां अल्लाह जो हबीब आहियां। मां अल्लाह जो, जवाब ॾे अल्लाह जो। अबा मुस्तफ़ा पंहिंजे शान खे बयान कयो ऐं मुस्तफ़ा जे शान खे बयान करण सां तुंहिंजो मुंहिंजो बि शान वधंदो, इज़त वधंदी, दर्जो वधंदो, मक़ाम वधंदो। अरबी में हिकिड़ो शेर आहे, मां इमदहत मुहम्मदम बिमकालती, सभई जो सुभान अल्लाह। मां इमदहत मुहम्मदम बिमकालती लाकिन मदहत मकालती बिमुहम्मदी। मूं मुस्तफ़ा जी तारीफ़ करे मुस्तफ़ा जे शान खे मथे न कयो आहे, पर मुस्तफ़ा जे शान जे सदके मूं पंहिंजे ज़ुबान मां निकतल गुफ्तन खे भलारो बनायो। चओ सुभान अल्लाह, ॾाढा जो सुभान अल्लाह। इन जे करे मशहूर नात जेका मां कैसेटनि में ॿुधी हूंदी, पर मां बि पढ़ा त अल्लाह साईं मूंखे बि मदीने वारे जी मदह ख़ाननि में रखियो त वधीक रखी। छा चए मोहब्बत वारे? चए थो सनाए मोहम्मद, सभई जो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, जो करते रहेंगे सनाए मोहम्मद, जो करते रहेंगे वो दामन मुरादों से भरते रहेंगे सनाए मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। जो सुभान अल्लाह। मुस्तफ़ा जी ज़ात जे मोहब्बत वारो सब नबी हूंदा, वली हूंदा, सहाबी हूंदा, इमाम हूंदा, भला डायरेक्ट ख़ुदा खां दुआ नथा घुरनि?
मोला हिसाब कर, देर सो करी पोढ़ा पक्का जवान जड़ा सभी जगह चम जमीन ट्रामो लगी पैसे जो मथा जे बैठो मोला वारो कर पर न नबियन खे बेखबर रा, इमामन खे खबर रा, सहाबन खे खबर रा, वलियन खे खबर रा, हर खुदा जी प्यारे खे खबर रा। त खुदा जे ज़ात बरकत जॻह ॻाल्हाइण अॼु सवलो कोन्हे को, कुछ न जी कंहिंजी जा कान्हे का, कंहिंजो मकाम न है। अॼु अल्लाह जे दरबार में खुली ॻाल्हाईंदी त मोहम्मद करीम जी ज़ुबान ॻाल्हाईंदी। चओ सुभान अल्लाह, वॾे आवाज़ सां चओ, वॾे आवाज़ सां चओ। मुंहिंजे हबीब जे दरवाज़े ते ईंदा, नबीअ ॾस इहो ॾींदा, वलीअ ॾस इहो ॾींदा, टोलनि जा टोला ठही हिते ईंदा। ओ ख़ुदा हिदायतरी मुस्लमान, जॾहिं क़यामती ॾिहाड़े मुहम्मदी दरवाज़ो कमु ईंदो आहे त पोइ हिते छो थो लिखी त नबीअ जे नियत सां न वञो, वेंदासीं नबीअ जे नियत सां वेंदासीं। चो कंहिंजे नियत सां, मुस्तफ़ा जे नियत सां। चो कंहिंजे दरे हबीब पे आशिक बुलाए जाते हैं। नथा चो सुभान अल्लाह। दरे हबीब पे आशिक बुलाए जाते हैं, फिर उनको नूर के जलवे दिखाए जाते हैं, फिर उनको नूर के जलवे। हजरत पीर रोशन ज़मीर साईं गुलाम मुजद्दिद सरहंदी रहमतुल्लाह अलैह। चओ सुभान अल्लाह। चओ ॾाढा चओ, दुआ कयो रब करीम आलिमन जी बच्चन खे बि सालिह आलिम बनाए। ॿुधाए पियो त बा मदीने पाक जे घिटीअ मां पियो वञा, सो हिकिड़ो अॻियां पियो हले सीटियल बूटियल, सुञाणे कोन पियो त कोई गुलामी मुजद्दिद आहे। चई मुला अतर हयो, पोइ वरी पिया चओ त मदीने वारे जी खुशबू आहे। साईं फरमायो मां वतो मां घणी कंध मां। मूं चयो अंधो न थी, अतर जी जाइ नाहे, ही उहा हस्ती आहे जिते अतर खुद सलाम करण ईंदो आहे। बेशक सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। मुश्क सलामिया, अंबर सलामिया, आशे सलामिया। हबीब करीम जी ज़ात बरकत जे मोहब्बत वारो नबी पाक पंहिंजे शान खे पाण बयान फरमायो। जॾहिं दरवाज़नि तां घुमंदे फिरंदे लुॾंदे हलंदे थकिजी पवंदा, हज़रत ईसा रसूल वञो मुस्तफ़ा जे दरवाज़े ते, वो सिधा मुंहिंजे दरवाज़े ते ईंदा। साईं तव्हां छा फरमाईंदो? अन लहा, मां चवंदुसि परेशान थियो, मां वेठो आहियां। अल्लाह अकबर, या सय्यदी या रसूल अल्लाह, हक चार यार, आमीन। हबीब जा आशिको मुस्तफ़ा करीम फरमाइंदा अन अल्लाह, मां वेठो ही अल्लाह जो हुक्म, अल्लाह जो फरमाना, अल्लाह जो इरशादा। अम्मा बिनेमत रब्बिक फहद्दिस, हबीब जेतिरी मां तो ते नेमतूं कयां उहे खोले खोले बयान कर। चओ सुभान अल्लाह। हिकिड़ी ॻाल्हि इन मसाले ते बयान करणी आहे, सुभान अल्लाह। उहा इहा आहे त पीरनि जे पीर रोशन ज़मीर मुहियुद्दीन मीर, अंदर जे अक्सीर दीबर दस्तगीर, महबूबे सुबहानी शहबाजी लामकानी, सैयदना व मुर्शिदना अब्दुल कादिर जीलानी, हसनी हुसैनी। चो रहमतुल्लाह अलैहि, ॾाढा चो रहमतुल्लाह अलैहि, वॾी आवाज़ सां चो रहमतुल्लाह अलैहि। हसनी बा हुसैनी आहे के वरी भंगड़ी पी डंडड़ो कूंडड़ो घुमायो, शेख हो सैयद कोन हो, वहड़े वा चाचा
सैयद कोन हो, आले रसूल कोन हो। इमाम हसन जो औलाद बच्चो ही कोन हो करबला में। यट पुछीस तो हुसैन सुहणे जूं न्याणियूं हजरती अम्मा फातिमा सुगरा, नालो फातिमा मशहूरा सुगरा, बी अम्मा जो नालो आहे सुकैनह, आम चवंदा हूं सकीना। सभिनी वॾनि बुज़ुर्गनि लिखियो आहे, मुअर्रिखनि तारीख़ निगारनि, सुकैना सीन खे पेश काफ़ खे ज़बर। जागो था, ॾाढा ॻाल्हायो। पुछोनि त भला जी इमाम हसन जो औलाद न बचो हो त पोइ हज़रत हुसैन जी न्याणी फातिमा सुगरा जो निकाह कंहिंसां थियो हो? तारीख़ मां कढो, पंहिंजनि किताबनि मां कढो, ॿियो रस्तो ई कोन्हे, ॿी वाह ई कान्हे। मञणो पवंदो त हुसैन पाक जी न्याणी हसन सुहिणे जे पुट हसन मुसन्ना खे मिली आहे। उहो बचो हो करबला जे मैदान में, जीअं इमाम ज़ैनुल आबिदीन बचो हो, उन हसन मुसन्ना खे मिली निकाह थियो। उन्हनि जे नस्ल मां मुंहिंजो पीरनि जो पीर सुहिणो आयो आहे। सभई चो सुभान अल्लाह, वॾी आवाज़ सां चो सुभान अल्लाह। एॾो कामिल वली, एतिरो अल्लाह जो बरगुज़ीदो वानो, तकरीर कंदे ख़िताब कंदे बगदाद शहर में पंहिंजे पाक कदम खे मथे थो खणे, फरमाए थो पियो कदमी हाज़िही अला रकबत कुल वलिय्यिल्लाह। ही मुंहिंजो कदम अल्लाह जे हर वलीअ जे कंध जे मथां। बादशाह पीर फरमायो, किथे फरमाई? बगदाद में। ॻाल्हायो किथे? जवाब ॾियो। देवबंदनि जे किताबनि में बि लिखियो पियो आहे, गैर मुक़ल्लिदनि जो इमाम इब्न तैमियह बि गौसे पाक जे मक़ाम खे मञियो आहे। दुनिया ते को मुल्क नाहे, को ख़ितो नाहे, का धरती नाहे जिते अब्दुल कादिर जीलानी जो नालो यादि न अचे। आला हज़रत फरमाए थो, गौसे आज़म इमाम तुका वन्नुका, गौसे आज़म इमाम तुका वन्नुका, जलवे शाने कुदरत पे लाखों सलाम। खुली पढ़ो, खुली। हजरत मौलाना शेख अब्दुल हक मुहद्दिस दहलवी लिखियो आहे त क़यामत ॾिहाड़े जे अल्लाह मूंखे चवे त अहिड़ो अमल पेश कर जंहिं जे क़बूल हुजण जो तोखे यकीन आहे, त मां मुस्तफ़ा ते सलात व सलाम पढ़ण पेश कंदुसि। सुभान अल्लाह चओ। तव्हां बि खुली पढ़ो, खोले ॿुधो। गौसे आज़म इमाम तुका वन्नुका, जलवे शाने कुदरत पे लाखों सलाम, मुस्तफा जाने रहमत पे लाखों सलाम, शमए बज़ में हिदायत पे लाखों सलाम, शमए बज़ में हिदायत। साईं फरमायो, मुंहिंजो कदम हर वलीअ जे कंध जे मथां आहे। वलीअ रुगी बगदाद में न हुआ, ईरान में न हुआ, इराक में न हुआ, लीबिया में, उर्दन में न हुआ, शाम अरबस्तान में न हुआ। खुदा जी सारी दुनिया ते जिते मदीने वारे जो कलमो पढ़तल आहे, उते अल्लाह जा वली हुआ। मगर गौसे आज़म जी ज़ुबान मां निकतल कलाम जो एॾो कमाल हो, जो जेको जेको वली जिते हो उन उते ॿुधो कंध झुकायो। चओ सुभान अल्लाह, वॾी आवाज़ सां चओ। नबीअ खे त नऊज़ बिल्लाह भित जे पुठियां न ख़बर,
खुदा ने ज़ुबान के पट्टे जहन्नम में टंकींदो। अरे पीरन जे पीर जो ही मकाम आ तो मदीने जे मीर जो छा हूंदो। वो दरिया कैसा होगा जिसके कतरे ये समुंदर है। हजरत गौसे आजम बगदाद में फरमायो, ख्वाजा मुईनुद्दीन चिश्ती चिश्ती बेहश्ती चो सुभान अल्लाह, जह 90 लख काफरन के कलमू पढ़ायो। गानन खे ऐं ही वरी बिस्तरो कुल्हे ते धू सुन्नीअ जे मस्जिद में खिलो न रो। कॾहिं शीयन जे इमाम बारगाह में विया न बिस्तरे वारा, मिंथ करे मोकिलियो न मोकिलियो छो? ख़बर अथनि त हू पंहिंजे अक़ीदे ते हैरान जो यौली करे जो बीठा तर बिस्तरो हूंदो न हंधु हूंदो न कंदो हूंदो। हाँ ईअं आहे न, पोइ तो वटि छो था अचनि? ख़बर अथनि त ही जड्डो आहे, हिन में मज़हबी कतरापन आहे। हिन खे नौकरी मिली, छोकिरी मिली, बोतल मिली, होटल मिलियो, चांहि मिली, कोई यार मिली वियो त अबे ॾाॾे जो मज़हब मटे देरी न कंदो। पोइ छा सुनी जवाब ॾींदे, छा अल्लाह खे जवाब ॾींदे? उहो ॾिहाड़ो यादि कर जो मदीने वारो इन कुरान करीम हथ में खणी चवंदो, वक़ाल रसूल या रब इन कौम इत्तखज़ू हाज़ल कुरान महजूरा। नबी सी पाण फरियाद कंदो, मुंहिंजा मौला करीम, ही मुंहिंजा उम्मती हा, ही मुंहिंजा सुन्नी सॾाइण वारा आशिक हुया, जन मुंहिंजे कुरान खे छॾे ॾिनो हो। तंज़ीम न हुई, जिहाद जो जज़्बो न हो, हिम्मत न हुई, मुर्सी न हुई, मतलब परस्त हा, लालची हा, बिजड़ा हा। जीअं पियो ॿियो चवंदो हो कंदो, माठ को वेठा हूंदा। हेठा घोट असां तोखे मिया ॾींदे फरमायो त जहिड़ी आयस जीअं जे तहिड़ी मिला तन खे त लाला जा लतीफ़ चए कर मुदन उठामी। फरमाए तो कायारी थियस कांध जी, मां हिते रही माड़ी लगन मेहणो साण जमा दरसी, कंध खण जस कीअं मन मारो हड़न जे। छा चवंदे? भत जाम खाधम, ख़त्म ॾाढा ॾिनम, 11 शरीफ़ खे गोले गोले खाधम, मीला शरीफ़ जे लंगर खे खाधम, पर जज़्बो जिहाद जो न हो, इल्म ॾे शौक़ न हो, मदरसन ॾे शौक़ न हो, मस्जिद ॾे शौक़ न हो। आलमन खे मुल्ला मुल्ला करे छॾींदोसि, जाहिलन पीरनि जे पुठियां लॻो पियो हूंदोसि, क़ुरान पाक खे वेझो न हूंदोसि, डंडे कुंडे ते सजदो कयो पियो हूंदोसि। मुंहिंजे मुहम्मद अरबी जा उम्मती, तुंहिंजो इहो शान न आहे, तुंहिंजो शान इहो आहे जो छा चओ, हिकिड़ो सिर हबीब खे ॾींदे लॼ मरा, हुजन सिर घणा त वारे वारे वढिया। कॾहिं जागंदी, कॾहिं जागंदी, कॾहिं बेदार थींदे? सोना भिटाई फरमायो, फरमाए तो हिकिड़ो सिर हबीब खे ॾींदे लॼ मरा। कहिड़ी ॻाल्हि आहे, छा थो ॾियां? हिकिड़ो सिर हबीब खे ॾींदे लॼ मरा, हुजन सिर घणा त वारे वारे वढिया, पर मुंहिंजे मथे जे हुजे सिरन 100,000 त तुंहिंजी असान तवारा हर हर वढिया। हे कहिड़ो अल्लाह जा बान हो, मुझे हबीब जो मकाम, हबीब जो शान, हबीब जी इज्जत, हबीब जी अज़मत, हबीब जी सनार की बुद्धि न फिटी कर, उन जे लाइ संदरो बदी बीह, बेअदबी कबूल न कबी, गुस्ताखी कबूल न कबी, गुस्ताखे वेझो अचण न ॾिबो, उनखे परे खां परे भॼाइबो। मूंॾे न अच, मुंहिंजे दिलि में मिठे मोहम्मद जे इश्क जी ज़रड़ी आहे। चिणग ॿरे पई, वाग मदीने वरे पई,
कान बुधी दिल ठरे पई तुझी जान भली मुलागत में गरे पई मरे पई मरंदो रहे पर सुन्नी तुझो अंदर ठरंदो रहे तुझो बेड़ो मदीने पाक दे वरंदो रहे। हिम्मत पैदा कर अटकल सां अल्लाह न मिलंदो ऊंदह थो करी हथ सां थो बेड़ो बोड़ी मुझे हबीब जामती मुझे दिलबर नबी जामती मुझे मुस्तफा करीम ते दुरूद पर सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। वॾी आवाज़ रात ठरे पई दिल खे मज़ो पियो अचे। अल्लाह फरमायो अम्मा बिनेमत रब्बिक फहद्दिस हबीब मुझो नेमतूं बयान कर। चओ सुभान अल्लाह। नबी ऐं रसूल ब लफ़्ज़ आहिनि ॻाल्हाए घणा। नबी आम आहे रसूल ख़ास आहे। नबी उनखे चइबो आहे जंहिं वक़्तु अल्लाह जो वही ईंदो आहे त मुंहिंजे दीन जी ख़िदमत कर। रसूल उहो आहे जंहिं वटि वही सां गॾु किताब बि आयो आहे। जागो था 313 रसूल आहिनि 1.25 लख नबी आहिनि। रिसालत नबूवत अल्लाह बाने जे विच में राबिते वारी शयूं आहिनि। रसूल नबी रब खां हुक्म वठंदा आहिनि बाननि खे पहुचाईंदा आहिनि। चओ सुभान अल्लाह। नबी पाक रसूल बाहे नबी बाहे उम्मतुनि जो त नबी ख़ुदि नबीअ जो बि नबी आहे। चओ सुभान अल्लाह। ॾाढा चओ सुभान अल्लाह। अल्लाह ताला पंहिंजे हबीब खे नेमतुनि सां नवाज़ियो आहे वॾो मक़ाम ॾिनो आहे। पर यादि रखो अल्लाह फरमायो हबीब मूं तो ते नेमतूं कयूं हल तूं ही नेमतूं बयान कर। मगर नबी ख़ुदि बि नेमत अहिड़ी नेमत जो सारी कायनात उन तां कुर्बान करे छॾ। अल्लाह फरमाया तो लक़द मन्नल्लाहु अलल मुमिनीन इज़ बअस फ़ीहिम रसूलन मिन अनफुसिहिम यतलू अलैहिम आयातिही व युज़क्कीहिम व युअल्लिमुहुमुल किताब वल हिकमा व इन कानू मिन क़ब्ल लफ़ी दलालिम मुबीन। अलबत्ता तहकीक एहसान फरमायो अल्लाह ईमान वारनि जे मथां जो उन्हनि मां शान वारो रसूल मोकिलियाई। रब चए थो मुंहिंजे महबूब जी ज़ात खे तव्हां में मोकिलियुमि ही मुंहिंजो वॾो तव्हां ते थोरो आहे। चओ वॾो एहसान वॾी मेहरबानी आहे। लक़द अलबत्ता तहकीक मन एहसान फरमायई अल्लाह एहसान फरमा कहते ईमान वारनि ते कहते चओ बेईमान ते न। ईमान वारनि जे हाल आहार ॾिसंदे न त ख़ुशी मुंहिंजे मुस्तफ़ा जी कंदो ई कंदो। वॾा जलसा न वॾा प्रोग्राम न थोरो घणो कंदो ज़रूर नालो ॻाल्हाईंदो। हिकु दफ़े मदरसे में वेठोसि हिकिड़ो ॿुढड़ो आयो अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। हाजी साहब ख़ुशि आहियो चङा भला आहियो। अब्बा हा मौली साहब ॾियो ख़बर साईं कीअं आया हो। अब्बा मूंखे महबूब करीम जो उर्स करणो आहे चवां थो जलसरो बि कयां पोड़ो मुड़ुसु आहियां गहलत कान थी पुॼी पर जे महिरबानी करी पहिरीं तारीख़ रबीउल अव्वल जी मूंखे ॾे। पहिरीं मूं चयो साईं माण्हू त चवंदा 14 ॾियो 13 ॾियो 11 12 ॾियो भला न तॾहिं वरी पोइ ॾियो तूं सदाई पहिरीं थो घुरी। चई मुंहिंजी दिलि थी चवे त अव्वल मूं गुनहगार जो उर्स मदीने पाक में पहुचे। सुभान अल्लाह। चओ सुभान अल्लाह। चओ अल्लाह फरमायो मूं ईमान वारनि ते थोरो कयो आहे। हाणे थोरो
हिकिड़ो इल्मी नुक़्तो अव्हां जे अॻियां छॾियां थो, पोइ ॻोल्हे पाण वञी हथु कजो। लक़द अलबत्ता तहक़ीक़ मन अल्लाह थोरो कयो अल्लाह अलल मुमिनीन ईमान वारनि ते। कंहिं ते? जवाब ॾियो। इज़बास फीहिम, हिम ज़मीर जमा मुज़क्कर ग़ाइब। वरी कंहिं ॾिसो मोमिननि ॾे मोकिलियाई इन्हनि मोमिननि में, इन्हनि मिन अनफुसिहिम, इहो हिम ज़मीर बि मोमिननि ॾे थो वरे, थोरो बि मोमिननि ते कयई, मोकिलियाई बि मोमिननि में, मोमिननि मां, हा मोमिननि मां। हाणे मोमिन नबी साईं जे दौर में बि हुआ, अॼु बि आहिनि, क़यामत ताईं हूंदा। अबा हूंदा या न? ॻाल्हायो। पोइ इन सभिनी में सभिनी मां कीअं आयो? चुप। मिठाई खाराईंदव? चयोसीं असीं हिरियल ई न आहियूं मिठाई खाराइण ते। रब अजुर ॾींदो, चओ आमीन। इन तफ़सीर में इन्हे आयत खे बि खोले ॾिसजो। अजीब तव्हांखे हक़ीक़तूं मिलंदियूं। नबी आयो मोमिननि में, मोमिननि मां, ऐं मोमिन क़यामत ताईं आहिनि, उन्हनि मां कीअं आयो? कीअं आयो उन्हनि मां? तफ़सीस त कान्हे त रुॻी उन वक़्त वारनि मां न, मोमिननि में, मोमिननि मां, मोमिननि में, मोमिननि मां आयो। चओ सुभान अल्लाह। रूहानियत वारा अल्लाह जा कामिल बाना, अल्लाह जा वली हदीस पाक जी रोशनी में लिखनि था पिया त नबी पाक जो नूर सभिनी मोमिननि जे सीने मां घुमंदो आयो आहे। जेके उन वक़्तु हा, जेके हाणे आहिनि, जेकी क़यामत ईंदा, सभिनी जे सीननि में मदीने वारे मीर जो नूर आहे ई आहे। ॾाढा चो सुभान अल्लाह। वो तॾहिं चवंदा आहियूं सुना है रहते हैं आका फ़क़त मदीने में। रुगी मदीने में था चवनि, पर रुगी न। सुना है रहते हैं आका फ़क़त मदीने में, गलत है रहते हैं वो आशिकों के सीने में। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। हाणे हिकिड़ी कापी क़ुरान पाक जी खणी हल बा, अलाह कंदो को न को मदीने जे मीर जो आशिक निकिरी पवंदो। आहे त वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। वॾी आवाज़ सां, वॾी आवाज़ सां, या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। कीअं मोकिलियाई? हेरे निहारियो। बासत खिलकत विलादत टे मरहला आहिनि। घणा मुंहिंजा भाउ? जवाब ॾे घणा? ॾाढा ॻाल्हाए घणा? हबीब जी खिलकत, हबीब जी विलादत, हबीब जी बासत। हिते बासत जो ज़िक्र आहे। विलादत थी रबीउल अव्वल महीने में। महीनो कहिड़ो पियो हले? रबीउल अव्वल महीने में। कहिड़े महीने में? ही महीनो कहिड़ो पियो हले? जवाब ॾे, कहिड़ो पियो हले? निसार तेरी चहल पहल पर हज़ारों ईदें रबीउल अव्वल। खुली चओ। निसार तेरी चहल पहल पर हजारों ईदें रबीउल अव्वल के सवा शैतान के इस जहां में सभी तो खुशियां मना रहे। कहीं खुशी न कई?
ॾाढा चओ बुलबुल सिंध साईं काज़ी दोस्त मोहम्मद रहमतुल्लाह अलैह फरमाईंदो हो शैतान एंड ब्रादर्स शैतान ऐं उन जा शैतान एंड कंपनी ॿी वरी अञा ॿियो बि कुझु चयो पर कोन थो ॿुधायां सारी दुनिया में ख़ुशी आहे हिकिड़े ख़ुशी न कई कंहिं न कई चओ अबा को माण्हू तूं वटि अची त ॾिसंदे त इन मां फ़ाइदो आहे या नुक़सान जी फ़ाइदो आहे त ख़ुशि थींदे न या न नबी साईं मां तोखे फ़ाइदो आहे हथ मथे खणी चओ फ़ाइदो आहे या न आहे त पोइ ख़ुशी कर न बाक़ी जंहिंखे नुक़सान आहे जेको मोचड़ा विहाए वेठो आहे जहन्नम वारा उहो न करे त न करे तूं ख़ुशी कर तूं मोमिन आहे तूं आशिक़ रसूल आहे तुंहिंजो हबीब करीम सां अक़ीदो प्यार आहे त मूंखे नफ़ो ई नफ़ो आहे सुभान अल्लाह चओ ॾाढा चओ सुभान अल्लाह वॾे आवाज़ सां चओ निसार तेरी चहल पहल पर हजारों ईदें रबीउल अव्वल के सवा शैतान के इस जहां में सभी तो खुशियां मना रहे हैं सभिनी खुशी कई पर शैतान न कई रात कहिड़ी आहे 12 रबीउल अव्वल नबी साईं जे अम्मा जो नालो ॿुधायो आमिनह अम्मा जो नालो ॾाढा चओ आमिनह भला आमिनह जे अम्मा जो नालो रखिया पुट आमिनह जे अम्मा जो नालो हल ॾाढा क़ाबिल आहियो दस्यो नथा पक्का ई था कयो नबी पाक जे बाबे जो नालो हज़रत अब्दुल्ला उन जे अम्मा जो नालो चुप इहो त कहराज इल्म न आहे नबी जे अम्मा जो नालो आमिनह जे अम्मा जो नालो बर्रह छा हजरत अब्दुल्लाह बाबो उन जे बाबे जो नालो आम अब्दुल मुत्तलब चवंदा आहिनि पर न अब्दुल मुत्तलब को ॾाणो आहे नालो शीबतुल हमदा हजरत अब्दुल्लाह जे अम्मा जो नालो फातिमा आहे नबी जे नानीअ जो नालो बर्रह ॾाॾीअ जो नालो फातिमा नबी पाक जूं पुफियूं घणियूं हो चाचा घणा हुआ 12 चाचा हुआ घणा था 6 पुफियूं हुयूं मुस्तफ़ा करीम जो बाबो अञा पाण जीजल अम्मा जे पाक वजूद में हा 7 महीनो हो त अल्लाह साईं घुराए वरितो 8 9 10 महीनो रबीउल अव्वल आयो अम्मा फरमाए थी 10 महीननि में मूंखे का तकलीफ़ न थी आम औरतुनि जो पेट निकिरी पवंदो आहे रंग फिरी वेंदो आहे उथण वेहण में तकलीफ़ थींदी आहे कुझु बि न हो एतिरो ज़रूर हो जो हर महीने में नबी मुबारक ॾियण पिया अचनि खूह तां पाणी भरण वञा पाणे मथी चढ़ी अचे पेर में जुती न पायां पत्थर में थी वञल सुकी बुंड जे हेठां विया साओ वण थी छांव करे मके जे घिटनि मां लंघा त मुबारकूं पयूं ॾियनि मुस्तफ़ा करीम अची रहियो आहे केर जंहिंजे सदके जग जहन्नम खां बची रहियो आहे जंहिंजे ख़ुशी में हर आशिक नची रहियो दुरूद पर सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह व सल्लम अलैका या हबीब अल्लाह वॾी आवाज़ सां सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह व सल्लम अलैका या हबीब अल्लाह 12 रबीउल अव्वल सूमर जी रात अम्मा फरमाया ओ लहे ओ भरे ॾखण उत्तर हेठ मथे नूर ई नूर आसमान जा तारा लही घर जे मथां अची बीठा
ओ भरई ओलह वारा जानवर गिचियूं गिचिन ते रखे हिक ॿिए खे मुबारकूं पिया ॾियनि पखी उॾामी हिक ॿिए खे मुबारकूं पिया ॾियनि भिटाई घोट छा चयो तड़े तमाची आयो पखिन पई पचार वॾी ॼाम ॼमार जहमियाणियूं मोहियूं फरमाए तो तड़ तमाची आइयो वरी थी वरान कीज रबनी कंधी रातों दी हरहान परची वेठो पाण हाणे मरकन मच्छी वारियूं कंहिं चयो आहे सुहिणे भिटाई ज़ालऊं ज़िक्र ज़ात जो वेल न विसारी चओ सुभान अल्लाह चा सुभाणे आगिर जी पवंदो बेत पढ़ी भिटाई जा बेत पढ़ी क़ुरान कोन पढ़ी क़ुरान पाक जो तफ़सीर रब करीम मूंखे नसीब कयो आहे वॾा वॾा हिननि जा चोटीअ वारा बि गाॾियूं रोके मदरसे मां ख़रीद करे था वञनि त अल्लाह ताला इन गुनहगार फ़क़ीर खे ॿ वाह जा ॾिना मुंहिंजा मिठा भाउ मुंहिंजे दिलि चयो त मां भिटाई जा शेर पढ़ां त थो पर चूंडे प्यारा प्यारा शेर ऐं भिटाई जी ज़िंदगी जो अहवाल इहो बि सादनि सिंधियुनि भाइरनि खे ॻोठ ॻोठ में पुॼाया पर कंधु हेठि कनि त मां छा कयां साईं जा चूंड शेर उन जी ज़िंदगी जो अहवाल मज़हब भिटाए जो त सुन्नी हो अबे ॾाॾे परॾाॾे न वहाबी न शियो पक्को सुन्नी पीरनि जे पीर जो मुरीद चओ सुभान अल्लाह संदसि पर ॾाॾो आहे मखदूम हज़रत पीर अब्दुल करीम शाह बुलड़ी वारो उहो मुरीद आहे मखदूम नूह जो मखदूम नूह बचड़ो आहे हज़रत अबू बकर सिद्दीक़ जो हर वली सुन्नी जो हर वली ॾाढा जो हथ मथे खणी चओ हर वली पोइ तूं छो तो मुन्नी थी जहन्नम जी भिटाई घोट फरमायो अल्लाह जे कामिल वलीअ जो मूं किताब लिखा छोकिरो खणिया पुट प्रेस वारे क़ीमत लिखी 100 मुंहिंजो इहो वॾो आहे 100 न 50 में जेके भिटाई साईं सां मोहबत रखण वारा ये 2-3 कापियूं रखो अल्लाह ताला अव्हां खे कामिल वलीअ जे कौल जी लज़्ज़त ॾींदो मज़ो नसीब कंदो दुरूद मुंहिंजे दिलबर ते पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह वॾी आवाज़ सल्लल्लाहु अलैका वसल्लम अलैका या हबीब अल्लाह अर्ज़ करे वञा मोटरसाइकिल ते चढ़ी इहो पढ़ साइकिल ते आहीं पढ़ पंधे पियो वञी पढ़ वेन में चढ़ी पढ़ ट्रेन में चढ़ी पढ़ जहाज में चढ़ी पढ़ उथंदे वेहंदे सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह पढ़ पढ़ंदो वञ हेॾे होॾे निहार कंहिंजो मुंहुं गुलाब जहिड़ो त कंहिंजो नथो ॻाल्हाए पॉलिसी थो करी मूं थोरे पे चयो मौलवीअ चयो असीं त खुली पिया चऊं ॿुधंदो जे आशिक़ आहे त दिलि ठरी पवंदसि गुमराह हुआ त मरी पवंदो घुंज पवंदसि इहो वरी छा थो पढ़ी चई पढ़ंदुसि तूं मुला निमाज़ पढ़ंदो अस्सलाम अलैका अय्युहन नबी पोइ उते पढ़ी थो त तप कोन थो वठाई मां पढ़ंदुसि त मुंहिंजो मदीने वारो मूंखे दीदार कराए वठंदो आहे सुभान अल्लाह चओ वॾे आवाज़ सां चओ
हबीबे करीम जी ज़ात बरकाती अम्मा फरमायो सारो एरिया नूरा मां घर में वेठी आहियां मुंहिंजो दरवाज़ो बंदि लॻो पियो हो कंहिं दरवाज़ो खड़काए खोलिया टे औरतूं लंघी आहियूं हिकिड़ी जो मां बीबी हवा आहियां ॿिए जो मरियम टी जो आसिया आहियां अम्मा मां ताला कॾहिं दुनिया मां लाॾाणो करे वयूं आहियो अव्हां खे छाजे लाइ चवणु पियो आहे असांखे ख़बर पई आहे अॼु तुंहिंजे झोलीअ में मोहम्मद करीम अची रहियो नबी सुहिणो अची रहियो चओ नबी सुहिणो नथो चए उधर जा तही त ॻाल्हायो बाक़ी पेर न पवण ते ज़ोर हाणे मुंहिंजो कद बीठो आहे पंजर जेतिरो नंढड़ो हुते भाकुर होॾा वञा काॾे अबा मिलण जो तरीक़ो न बुजुर्गनि जो तरीक़ो आहे पर तरीक़ो भलो बि जवाब ॾींदा हलो छा थो पुछां ओभर नूर ओलह नूर ॾखिण नूर उत्तर नूर मथे नूर हेठ नूर जेॾे निहार नूरी नूरा हर दुआ मंज़ूरा बरकत सां मुल्क भरपूरा मुल्क मामूरा हर दर्द दूरा अची रहियो हुज़ूरा नथो चई सुभान अल्लाह ॾाढा चओ वॾे आवाज़ सां चओ मुंहिंजे मुस्तफ़ा करीम जी मोहब्बत वारो मुंहिंजे दिल बर हबीब जा आशिको अम्मा फरमायो टे औरतूं बीबी मरियम हवा आसिया आहिनि वरी थोरी देर गुज़री दर खड़कियो केरु आहियो दर खोलियां त जन्नत जूं हूरूं नथो चई सुभान अल्लाह ऐं हमराह ॼावा हा बिजली जो दौर न हो गासलेट बि घर में न हो त दाई पई वेचारी सूर पिटे त मुए जो मुंह वाला केॾो बेशक तहकीक हा ऐं मदीने वारो अचे त सारी दुनिया रोशन चओ सारी दुनिया चओ सारी दुनिया सुभान अल्लाह अम्मा फरमायो सॾ थिया हुज़ूर हलिया तुंहिंजी ज़ात भलिया तोरीअ कहिड़ी गली आहे वाकई हुज़ूर जी ज़ात चओ मथे हथ खणी चओ ज़ात भलिया उनरीअ कहिड़ी गली बिना उनजे दावा थली मुस्तफ़ा जी ज़ात जी अम्मा फरमायो खरज मिन्नी नूर मुंह मां नूर निकितो घर में वेठे बंदि कमरे में हैदे जो निहारियां त शाम जे मुल्क जूं मारियूं अॻियां पई ॾिसां ॾाचियूं उन इलाइक़े जूं वणनि जा पन पयूं पटीन चप चुरंदी पई ॾिसां सुभान अल्लाह चओ सारी दुनिया रोशन हुज़ूर ॿाहिरि आया मूं सफ़िया पुफी नबी पाक जी इत्तिफ़ाक़ सां टिकियल हुई उनखे चयो मुंहिंजे पुट खे वहिंजार धोई उजरो करे ॾे त हथनि में खणी चएसि आमिना हेॾे निहार कंहिंखे वहिंजारिया निहारिया त मथे खे फणी आयल अखियुनि में सुरमो पातल ॿिनि कुल्हनि जे विच ते नुबूवती मोहर लॻी पई आहे नारो वढियल तोहर ठहियल अच्छे बिश्ती कपिड़े में वेठो पियो आहे बदन मां मुश्क जी सुरहान अची रही आहे सारी दुनिया सुरही थी वई आहे हबीब जी ज़ुबान ते अल्लाह जो हम्द जारी आहे याद मुस्तफ़ा खे उम्मत प्यारी आहे पोइ अहिड़े आका जो उर्स कजे या न उर्स कजे मीला शरीफ जो जश्न मल्हाइजे हथ मथे खणी हा या न कर मल्हाइजे सुभान अल्लाह सुभान अल्लाह बेटा फरमा थो थोरा न थोरा थोरा न घणा फरमाए तो थोरा न थोरा मुंह ते मारवण जा भलायूं भेरा घणी घणी दस केतिरा थोरा मझिथरन मुंह ते मारवण जा उमर इन गुणन आलोई कीअं लजाया सुभान अल्लाह चओ वॾी आवाज़ सां सुभान अल्लाह चओ खुली खुली सुभान अल्लाह चओ सारी दुनिया चमके पई सजदी में आया भिटाई घोट खे उहा लम्हात यादि आई
सुबह जा थो सवाल करी अञा पयारात अञा क़यामत आई कान्हे साईं को अॻई पियो छॾाई छॾाइबो कंहिंखां जेको ॿधिजे न कंहिंखे मुस्तफ़ा जी ज़ात जो फ़ैसिलो त ॿधिजे छो हाँ ज़माना त छा छुटो हले वञे शुनवायूं छाजूं खाए सर सजदे मबूद में यूं शाह करके अर्ज की चो सुभान अल्लाह सर सजदे मबूद में यूं शाह करके अर्ज की रब हबली उम्मती या रब हबली उम्मती मुझे हबीब जी ज़ात मतला दुआऊं घुरियूं आहिनि साफ़ सुहिणा लॻा पिया आहिनि दुनिया ते पहुता आहिनि अल्लामा शरफुद्दीन बूसीरी कसीदे बुर्दे वारे यादि कंदे फरमायो अबान मौलिदुहु अंती बेउनसरही नबी साईं जे ॼमण ई ॿुधायो त सदन वजूद खुशबू आहे चयो छा आहे चयो ॾाढा चयो अतुर लॻाईंदा हुआ इन लाइ त सुन्नत बणिजे अतुर जा मोहताज न हुआ चयो अतुर जा मोहताज अबान मौलिदुहु अंती बेउनसरही सुभान अल्लाह चयो अबान मौलिदुहु अंती बेउनसरही यातीब मुबतदइम मिनहा व मुख्ततमी रुमाल वारा निंड न कर हज़रत हबीब करीम जी ज़ात अचनि पिया इहा साॻी रात बादशाहनि जा मथे ते ताज हा कचहरनि में वेठा हा तख़्त धणी लॻा वेठा हा पतो तॾहिं पियो आहे जो ताजदारनि जा ताज पट ते वञी किरिया आवाज़ आयो ताज न पायो ताज जो मालिक मिठो मोहम्मद करीम अची रहियो आहे वॾी खॾ हूंदी ही रूम में 60 मील चौरस उन जे मथां मंदर ठहियल हुआ उन में बुत पियल हुआ वे सभई मंदर किरी पिया बुत ड्रही पिया ईरान में आतश कंदा हो बाह जो मच हो उनखे पूजींदा हुआ 1000 साल खां कॾहिं विसामियो न हो हिकदमि विसामी वियो किसरा बादशाह जे कोट जा कुंगरा किरी पिया ॾार पइजी विया जेके वियाहनि इराक ॾिसी आया हूंदा मां ख़ुदि ॾिसी आयो आहियां अञा ताईं उहे ॾार लॻा पिया वॾो किलो आहे पर मदीने वारे जे नूर जे तजल्लुनि खे सही न सघियो 0300308978 अल्लाह जे हबीब जे अचण वक़्तु निज़ाम हो हबीब करीम जे चाची अबू लहब जी बानी ही नालो सुवैब असलमिया कबीले जी सरबी असलमिया नबी साईं खे खीर बि प्यारियो अथई उनखे ख़बर पई हज़रत अब्दुल्ला खे पुटु ॼाओ आहे वीचारी वई पंहिंजे रेस वटि जंहिंजे पैसनि सां वरतल हुई अबू लहब खान मुबारक थी भाइटियो ॼाओ अथई हुन आङुर खणी इशारो कयो त इन भाइटे जे ख़ुशीअ में तूं आज़ाद आहीं बुखारी शरीफ़ रिवायत आंदी आहे वफ़ात खां पोइ अबू लहब खे हज़रत अब्बास ॾिठो त आङुर वात में आहे मिठो खीर माखी पियो चूसे आहे जहन्नम में पर अज़ाब घटि आहे पुछेसि तो ॾे ख़बर चई मदीने जे मीर जे ॼमण जे ख़ुशीअ में इशारो आङुर जो करे बानी आज़ाद कयमि रब चयो इन आङुर मां खीर पी मदीने वारे जे सदके हाणे रिवायत बुखारी शरीफ़ जी आहे मौक़ूफ़ रिवायत आहे सहाबी सगोरे ताईं वो गैर मुक़ल्लिद अहल हदीस नजदी मौली चवंदा आहिनि मौक़ूफ़ा पर उन्हनि खे चयो त बुखारी जे शारहनि को एतिराज़ कयो आहे फतहुल बारी खोलियो उम्दतुल कारी खोलियो इरशाद सारी खोलियो वॾा वॾा हदीस शारह इन रिवायत खे लिखी करे बयान था कनि
त मुस्तफ़ा जे मीलाद जी बरकत जॾहिं अबू लहब जहिड़े दुश्मन खे पहुती आहे त मोमिन ते त वॾी महिरबानी थींदी। लिखनि था ला ज़ाल अहलुल इस्लाम यहतफिलून बिमौलिद नबील करीम। इस्लाम वारा हमेशा मुंहिंजे दिलबर जो मीलाद मल्हाईंदा आहिनि। चओ सुभान अल्लाह। वॾे आवाज़ सां खुशमी बरकत आ, खुशमी मेहरबानी आ। अल्लाह फरमाए थो क़ुरान पाक जे ॿी आयत में कुल बिफदिलिल्लाह व बिरहमतिही फबिज़ालिका फलियफ्रहू। त ईरान जे सदर खामनाई खे दावत ॾिनी हुई, उहो न आयो, उन पंहिंजो मुशीर मोकिलियो हो। हूअ सॼो ॾींहुं चवंदा था त काफ़िर काफ़िर शिया काफ़िर। होॾे वरी इजलास में घुराइनि पिया त हलिया चाचा मन ॿ टे ॾोकड़ा ॾेयो वञे। तव्हां ॿुधो आहे न, चवंदा आहिनि काफ़िर काफ़िर शिया काफ़िर काफ़िर काफ़िर। अरे काफ़िरात पोइ घुरायो छाजे लाइ? इंडिया में कयूं त इंदिरा गांधी, पिशावर में ईरान जो शियो। पोइ माण्हू वञनि काॾे सुन्नी। तूं साफ़ आहीं पर थोरो सुस्त आहीं। सुस्ती छॾे ॾे, दिल मदीने वारे सां गॾे ॾे त रब तोखे बेश्त सॾे ॾे। चओ सुभान अल्लाह, चओ सुभान अल्लाह। मीला शरीफ जो महफ़िलूं थियनि, ख़ुशियूं थियनि, ज़िक्र हबीब हले। अम्मा आमिना पंहिंजे पुनल पुट खे खीर पियारियो, पर मके जी आब हवा गरम हूंदी हुई। उन जे करे सोचे पई त का थधे इलाइक़े जी अमर अचे, डाई अचे, मुंहिंजे पुट खे खणी वञे। बख़्त खुली पियो बीबी हलीमा। कंहिंजो मुंहिंजा भाउ उर्दू वारे शाइर चयो आहे, खुसरवी अच्छी लगी ना सरवरी ओचितो सॾु थियो। यमन जो इलाइक़ो हो, हाणे सऊदीअ में आहे। ताइफ़ खां वञिबो आहे, रस्ते में ख़मीस मशत जे वेंदे बनी साद जी वादी ईंदी आहे, जिते जी अम्मा हलीमा आई। मूं गुनहगार बि ताईं हाज़िरी ॾेई अॻिते वियो हो हिकु दफ़े। वञे वादी बनी साद में औरतूं गाह पियूं पटीनि। ओचितो सॾु थियो, ओ बनी साद कबीले जूं औरतूं मके में को बचड़ो ॼावा जेका खणी पालींदी ॿई जहान खटी। का उठ ते का घोड़े ते रवानियूं थी वयूं। अम्मा हलीमा फरमाए थी, मुंहिंजी ॾुबरी गॾे मुड़ुस कमज़ोर, मां बीमार, बचड़ा ज़ईफ़, नाती ॾुबरी, असां बि खणी धन खे धिकियो। अॻु में जेके मके में आयूं, कंहिंजो पुट हज़रत अब्दुल्लाह। पैसो अथसि न ग़रीब आहे, न दे असांखे खपे पैसो। कंहिं ॾे मदीने वारो न पियो अचे। अम्मा हलीमा पहुती त ॾियूं मोटन पयूं। चए थी ॾियो ख़बर थी, सभु ॿार खणी आए हूं, ग़रीब को हिकिड़ो ॿार हूंदी, छा खणंदी छा मिलंदी? सुहिणे भिटाई। चओ सुभान अल्लाह। भिटाई जेको न मञे तंहिंजी रब फिटाई, त को न मञे